बेबे, सारी छोटी बड्डी भाणां नै, यूट्यूब पर सुणन आली सै, मेरी भाण बेटियां नै, बहू बेटियां नै, सब नै हाथ जोड़ के राम राम जी। जी, मकर संक्रांति की हार्दिक शुभकामनाएं। सब खुशी खुशी रहो। कई दिन पहले दे दूं सूं जीजी। और एक जीजी, आज इतनी सच्ची घटना बताऊंगी, आके सुणोगी ना तो रूह कांपै। ठीक है। और भाई, तन्नै तो एक और इसी सुणाई थी। हाँ, पहली टेम होया करता भाण भाई के प्यार का। और इब इस प्रॉपर्टी नै, हाँ, और इस बेईमानां नै इतनो नाश कर राख्यो सै बहुत ज्यादा। जीजी, दो बूढ़ा बूढ़ी था। हाँ। और उनके था दो बालक, एक छोरो, एक छोरी। जीजी, छोरी तो पहली ब्याह दी। हाँ। और जीजी, छोरो ब्याह्यो पाछे। इतना माँ बाप जिया, इतना तो जीजी भाण भाभी नै खूब मंगाई, हाँ, भाई नै मलाई। और जीजी, पाछे माँ बाप गया मर। हाँ। माँ बाप मर गया तो कई दिन हो गया, ना तो भाण नै बुलावे भाई, हाँ, और जीजी ना फोन करे, ना कदे सीधा कोथली, कुछ भी ना दे। और पाछे एक दिन दोनों धणी बीर बतलाया, आकर वो देखण लाग गया, जमीन तो छोरी के भी नाम सै। हाँ। हाँ, जमीन तो छोरी के नाम सै। तो जीजी बोली, "इब के करां, आपां तो बुलावां भी कोनी उसनै, बेरा ना तुरवावैगी अक ना धरती।" जीजी, भाई नै फोन कर्यो, बोली, "हाँ भाई, इब क्यूकर भाण की याद आगी? कै साल हो गया तन्नै ब्याह करया, पाछे तन्नै तै ना बूझी थी, इब तेरे क्यूकर याद आगी?" न्यू बोल्यो, "याद के आगी, वा माँ बाप की जमीन सै, तेरा नाम सै, वा जमीन तुरवाणी सै।" अर बोली, "ठीक सै भाई, आऊंगी।" हाँ। "आऊंगी यार, मन्नै ना चाहिए तेरा हक, मैं जमीन भी नाम तुरवाऊंगी तेरे। अर तू अपना कागज करवा लिए, कहेगो ना जब आ जाऊंगी।" बोल्यो, "टेम नै के सै, थोड़ी सी देर लाग गई, कागज तो मैं करवा लूंगो।" बोली, "ठीक सै, तो तेरा कागज तैयार करवाया पाछे बता दिए।" जीजी, उन्नै सारा कोर्ट में जाए कागज कुगज करवा लिया, जीजी भाण बुला ली। आगी भाण, जीजी भाण आगी तो जमीन तुरवा दी। जमीन तुरवाया पाछे दोनों धणी बीर अर घर नै भी नहीं जाया उन भाण नै। अर सांझ गई हो, दिन छपू छपू करे, our new ले तू जा तेरे घर नै। ओहो। हाँ। न्यू भी नहीं, अक देखे, कितनो हक दे दियो, अर तो घर नै ले चालण को हक सै। और भाण भी असली ए थी, हाँ। कदे ना बुलाए, जब भी आगी। जब भी आगी, न्यू बोली, "भाई, मन्नै ना चाहिए कुछ, अर मैं जमीन तुरवाऊंगी।" हाँ। जीजी, जमीन तुरवा के नै अर वा तो कोर्ट में है, तेरे बोले जा, बैठा दी बस में। जीजी रोमती रोमती अपना बैठ की बस में गई। हाँ। गई जीजी, वा अड्डा पर गई, इतना अंधेर घुप हो गयो कती। और गाम पड़े थो, और ऑटो आटो करनी पड़े थी। हाँ। गाम पड़े थो दूर, अर जीजी कती अंधेर हो गयो। अंधेर हो गयो तो बैठी बैठी रोवै अक देख, ना तो पीहर की रही, ना सासरा की रही। और इसा भी किसा का भाई भाभी हों सैं, अक अपणो मतलब काढ के धक्का मार दिया। जीजी, वा रोवै बैठी बैठी, तो एक आ गयो जी कोई भलो आदमी। हाँ। तो इस कलयुग में भी जीजी भला भी बहुत सै। न्यू कह दी सै नीत ना डगा। हाँ, हाँ। बोले, "भाण तू क्यों रोवै सै?" जीजी उसनै वा रोण तै ना डटी, बोली, "भाई कुछ ना।" बोली, "ना, क्यां तै बात सै जीजी, तू मन्नै बता, मैं तेरा धर्म को भाई सूं, समझ ले तू मन्नै।" जीजी उसनै अपनी सारी बता दी, भाई न्यू न्यू जमीन नाम करवाई थी भाई के। अर भाई भाभी तो मुंह तै भी ना बोल्या, मैं तो बैठा दी बस में। जी न्यू बोल्यो, "जीजी, तू रोवै मत।" अर बोली, "कोई साधन नहीं।" न्यू बोल्यो, "तू मेरे घर नै चाल मेरे साथ।" तो जीजी छोरी डरे, अक इसके साथ मैं क्यूकर चालूं, के बेरा किसो आदमी हो, हाँ। अर भाई देखी जागी। न्यू बोल्यो, "ना जीजी, मैं तेरा धर्म को भाई, तू मेरे धर्म की भाण, मेरा भाण नहीं सै।" अर तन्नै सुना, इस बात की एक बात बताऊं। या एक कहानी थोड़े दिन पहले सांपला नहीं हुई? हाँ, हुई थी। वा बेचारी विश्वास में नहीं हुई, हाँ, गई थी। हाँ। और वा तो मरी लिकड़ी बूढ़ी लुगाई, हाँ। ये साची घटना नै इनको फेर बतावांगे। हाँ। हाँ। और तो भाई, जीजी बोली, उन सोच ली, बोली, "ठीक सै तो भाई, तो ले मैं तेरे पर विश्वास करूं सूं।" बोले, "हाँ, विश्वास कर जीजी।" जीजी उसके साथ बैठ ली, तो डरे तो थी वा। अक देखो, ऊबळ मरणू सै तो ऊबळ मरणू सै। हाँ। देखी जागी क्या होगी। जीजी वो छोरो ले गयो उसनै घर नै। बोले, "माँ।" बोले, "हाँ बेटा।" बोले, "बाहर आ एक बार, देख तन्नै के दिखाऊं।" बोले, "के सै भाई?" बोले, "रै कुण सै या?" न्यू बोले, "या?" बोले, "माँ, या सै मेरी धर्म की भाण। अर मैं सूं इसको धर्म को भाई। अर तू सै इसकी धर्म की माँ।" हाँ। जी जी ऊं माँ नै छाती कै लाई। अर वा रोई। बोली, "ए बेटी, तू न्यू क्यूकर करे?" उसनै जी जी सारी बात बता दी। तो वा भी रोई, न्यू बोली, "ए बेटी, तू चिंता मत कर, मेरै बेटी कोन्या तो मैं न्यू सोच ल्यूंगी, भगवान नै तू मेरे खातर भेजी सै। अर तू उरै रह, अर खूब धूम धड़ाका तै रह, अर दाम तनै सुथरी ढाळ जी जी उनका खूब आदर सम्मान करियो।" अर पाछै बोली या के माँ, मैं तो मेरे सासरै जांगी, उनकी तो गलती कोनी के मैं भी। हाँ। बोली, "बेटी, ठीक सै, तेरै सासरै घालूंगी तेरे भाई के साथ।" जी जी उसनै खूब बढ़िया बढ़िया तै अच्छा घणा सारा तो सूट ल्या के दिया। हाँ। अर सारो सामान जी जी दो तीन झोला भर दिया। अर भाई कर दियो साथ। वा जी जी सासरै चली गई, सासरै गई तो आगै तो उसको आदमी आण लाग रह्यो। वो भी न्यू राजी हो गयो। अर देखी, इब ताईं तो कदे भी ना बुलाया करता, अर इब तो बहुत घणो सामान दे राख्यो सै। हाँ। तो बोल्यो, "यो ना पछाण्यो, यो कुण सै?" जी न्यू बोल्यो, जब न्यू बोली, "जन्म देण आळा नै तो धक्का मार दिया मेरै। हाँ। अर यो सै मेरा धर्म को भाई।" जी जी वो भीतर ले गयो, खूब उसको आदर सम्मान कर्यो अर बैठायो। Our new बोल्यो, "रिश्तेदार, तू मेरो रिश्तेदार अर मैं तेरो साळो। तू मेरो जीजा, मैं तेरो साळो, या मेरी भाण।" रिश्तेदारी बणा ली। हाँ, रिश्तेदारी बणा ली जी जी, खूब आणू जाणू कर लियो। अर जी जी बुलावैं खंदावैं, बाळकां ब्याह में उस भाई नै इतणू तगड़ो भात भर्यो, आगै गाम खड़्यो खड़्यो देखै। अर जी जी वो भाई जमीन नाम करा के उसकै आई थी, उसकी जमीन भी बिकगी। अर वो जी जी कती रेत में रळ गयो, कती, अर कती सच्ची होएड़ी घटना सै जी जी। फेर भी भाण नै दया आई। हाँ। अक देख भूखो मरै सै। भाण गई, न्यू बोली, "भाई, तन्नै तो मेरे साथ के मैं करी वा कर दी। हाँ। अर जब तन्नै जरूरत है, तू भाण नै याद कर लिए, मेरे तो जन्म देण आळा नै तो मैं धक्का मार दिया, लेकिन धर्म को भाई आज भी खड़्यो त्यार सै।" तो भाण इसमें न्यू सै। जन्म देण आळा नहीं मारे, एक पेट के थे, उस भाई नै तो मार दिए। हाँ। तो जी जी, इसमें तो न्यू सै, अक देख जन्म देण आळा नै ठोकर मार दी। जन्म देण आळा नहीं, उसका माँ बाप पै बात जावै है। हाँ। वह एक पेट के भाई थे, हाँ। भाण भाई, हाँ। भाई नै तो मार दी ठोकर। ठोकर है। पर वो भाई, वो देख, वो भाई, वो भगवान नै भेज्यो सै। भगवान नै भेज्यो। तो देख, सगे भाई नै मार दी। हाँ, सगे भाई नै तो लात मार दी भाभी नै। अर धर्म का भाई नै देख ले जी, मौज करी, और उसकी भी मौज हुई। हाँ। अर या जी जी, इस साइड नै भैणी कानी की, या सच्ची घटना होई सै, घणा दिन की बात है। हाँ। दुनिया उजड़ ले। बल्कि वो छोरी की बददुआ तै उसका नाश होया। उसका नाश होया। हाँ, तो न्यू सै जी जी, चाहे अपणे धोरै कम हो ना तो कम दे दे, हाँ। लेकिन अपणे घर तै जो बेटी रोवती चली गई तो न्यू सोच लियो लक्ष्मी गई उसके घर तै। हाँ, गई। और बेटी जहाँ हंसती जाएगी तो उसके सब कहीं की मौज हो जाएगी। तो मेरी भाणो, सब नै न्यू कहूँ सूं, अपणी नणद हो चाहे बेटी हो, राजी खुशी, राजी करके घर तै घाल्या करो। तो या कहाणी थी।